बैठ जाओ। हाँ। ले बेटी, देख मेरी बेटी के सोहणी सै, हैं? अर इसी बढ़िया साड़ी सै, मेरी बेटी बंधेगी ना, तो जम्मा ए सोहणी लागेगी। अर ये जोड़ा तेरे भाई का सै, हैं? अर बेटी, यो तेरा सिंगार का सामान सै सारा, हैं? ले बेटी, आज मेरी बेटी म्हारी होगी सै, हैं? अर देखे बेटी, बस क्या तेरी दोराणी है। अर ए, बैठ जा ना बेटी, बैठ जा तू भी। माँ, तू तो है ना बिचड़गी, या मेरी दोराणी अर मैं इसकी जेठाणी। हाँ, ए बेबे, इसा ए दिमाग हो रह्या सै, पर लागै तो देख बेटी, सुथरी देख किसी सै, जणू देवी सै, हैं? ठीक सै जी, मैं तन्नै कहूँ बेटी के जमा हीरा दे दिया म्हारे ताईं तो, अर कती न्याल कर दी मैं तो। इब तम दो दौर जिठाणी होगी अपणा घर में, दगड़ दगड़ काम करोगी, अर मैं बैठी हुक्म चलाऊंगी। हाँ बेटी, करेगी ना काम? हाँ माँ। बस तो, और के चाहिए सै? और वो किमे मीठा सीठा का वो डिब्बा सै ना, उसमें थैला में सै जी, करवा दियो औरां का भी मीठा मुंह थारे परिवार का, हैं? और देखे, बस इब थोड़ा तगाजा सा करियो, छोरे की छुट्टी घणी ना सै, मैं भी नू जाणू सूं, मेरे घर में खुशी ए खुशी हो जा। ज्यूकर आप कहोगे ना, आपके फोन की बाट देखांगे, आपका आदेश जो होगा ना, उस टाइम पर वो काम हो जाएगा। बस न्यू सोच ल्यो, हमने तो इतना तगाजा सै, जाके पंडित तै पूछ के अर तमने बता देंगे। अर सैड़ सैड़ बस ब्याह की तैयारी करके ना, मेरा धमक देसी आ जाए मेरी बेटी करना। हाँ। ये तो म्हारे भाग सै, मेरी बेटी की किस्मत सै, जो इतना अच्छा घर बार पा गया। अर नहीं तो किसे नै सारी जिंदगी इतना अच्छा रिश्ता हाथ ना लागे, जितना अच्छा रिश्ता बिना मेहनत मेरी झोली में आण पड़्या मेरी बेटी खातर। न्यू कहा करें, ये सै ना, कर्म तो भगवान बणावै सै, अर जोड़ी भी वोए मिलावै सै। आपां तो कठपुतली सां, इशारा कोई कर दे, अर आपां इशारा पर नाच ल्यां। हाँ जी। हैं? ये आपकी सोच बढ़िया है, जो ये बात कहो हो, बहुत मेहरबानी आपकी। ठीक सै जी, तो इब बेटी, जा, ये धर आ। ले बेटी, ले बेटी। अर किमे बतलाणा सै तो बतला ले बेटी। माँ, ये बतला ली। तू ये चुप कोनी हो रही तो मैं के बतलाऊं? ये दौर जिठाणी तो बाण बरगी हुआ करें, दोनों बाण कती घी खिचड़ी रमै, तो गाम राम नै भी न्यू बेरा पाटै, अक भाई हाँ, सै बहू घर में, बहू कोन्या बाण सै। न्यारे न्यारे गामां की आ ज्या ना दौर जिठाणी, अर खूब बढ़िया प्यार प्रेम तै रहवै ना, तो अड़ोसण पड़ोसणां कै थोड़ी सी न्यू जलन सी होया करै। अब देख, क्यूकर रहैं सै। देख बेबे, मैं तो माँ के प्रवचन रोज सुणूं हूँ, इब आदत गेर ले तू, ठीक सै? अर माँ जो बोलेगी ना, मैं एक एक बात गेल गेल बोल दूंगी, क्योंकि मेरा तो रिपीट हो रही है। इब ये चीज तन्नै करणी है, तो माँ, यो ज्ञान भी इसनै दे के चाल। देख बेटी। या घर ना आवे, तो या उन बातां पे फैलाए ते तैयार हो रही हो। देख मेरी बेटी, बात सुण, ये मैं हो री सूं बुड्ढी, काम धंधा तो किमे बणै कोनी, अर बाहर भीतर का काम किमे करणा होगा तो मेरी बेटियां नै गैल ले जांगी। रही किमे बाजार बाजार की काम बात, तो बेबे गाड़ी ले रह्या छोरा, उसमें मैं तमनै बैठा ल्यूंगी, गैल में चली जांगी। पसंद तम कर लियो, खरीद मैं दूंगी। माँ के है ना ये रूल है, घर में तो काम करांगे हम अकेली, अगर मार्केट में जाणा पड़ गया ना तो फेर गेली चालेगी, फेर तो पायां का दर्द खत्म हो जाएगा। बेटी बड्डी स्याणी गेली चालै ना तो अच्छी ए बात सै, सोहणी भी लागै। मैं भी तो वाए कहूँ माँ, बहुआं गेला तो बाजार में जावेगी। हाँ तो एकली बहू भूंडी लाग्या करै सै, ठीक सै। अर बेटी तेरी इसकी चप्पलां का नाप और ले ले, वो सैंडल ल्या दिए, देख वही चाल ले। हाँ। तन्नै बेरा सै कुण सा नंबर की आवैंगी? हाँ, करै। 5 नंबर। 5? ओ ले, मेरा ही पा आवेगा माँ, अपनी पसंद की, अपने नाप की आप लिया। बात तो या है, तन्नै कळिया पसंद है इस घर में, और किमे ना है कळिया री लुगाई। कदे तो मान जाया कर, टेम देख लिया कर। ठीक सै भाभी, रुक जा इब, मैं न्यू कहूँ आण दे, उसका हाथ में कंगन उतरवा के तन्नै दूंगा वे। ओहो, बन्नो आई कोनी है, इमायती पहला खड़ा हो लिया। अर के कहो हो, मैं कलेश करूँ हूँ, मैं कलियारी हूँ? अर तो तम इसा काम करो ए क्यों हो कि जो मन्नै कलेश करणा पड़ै? क्या करै ना, चांदड़ा बालक त्योहार नै रुसै, वा चांदड़ी तू सै। हाँ, मैं तो सूं चांदड़ी। आज आज का कोनी, रोज का काम है इसका। मैं बताऊं रांड, कै तो सुधर जा, नहीं घर नै छोड़ आऊंगा। मैं ना सुधरूं अर ना अपणे घर नै जाऊं, आड़े रहूंगी। असल में आज का कोनी बड़ी थी इस घर में, ब्याह गया था पूरी बारात लेकर नै। थप्पड़ भरणी सै ना, तेरे माँ बाप नै संस्कार दे राखे, किस आगे किस तरह बोलणा है। मैं न्यू कहूँ, मत ना इतनी जबान चलावे, ठीक है? अच्छा, इब तू मन्नै रोकेगी, कित खड़ी है तू, न्यू बेरा है? कित खड़ी हूँ, अपने घर नै खड़ी हूँ। ए, मरवा रे, शीशम भिड़ जाएगी जाके नै। अरे बेटा रे। देख ले। फालतू है। देख ले, वा लुगाई इब तक पहला घर में कोनी आई, आते के साथ कलेश करवा दिया। अरे कली ठीक है। तू सै खप्पर भरणी, माणस मरवाणी सै। हाँ, मैं माणस मरवाणी हूँ। तो किसे चीज में सै कोनी बेशरम का है, बाकी तांडव करण में। ये शर्म के झंडे थारे लटक रहे हैं ना, तो थम्मे फहरा लो इन्हें। मन्ने जरूरत ना है, पर मेरी चीज मैं ना बांटूं। कोनी मिले, एक तलाक तक कोनी मिले, इब तो उसके धोरै रहेंगी, या भी जिद्दी मैं भी देखूं क्यूकर रहेंगी उसके धोरै। बस करण लाग रही है, एक झोंटा हो गया। होणा तो चाहिए राजी, ले मेरा देवर बराबर का होगा, घर में मेरा दुराणी आओगी, पर ना, या तो डाकण एकली रहेगी राजी सै ना। चिंता ना कर माँ, इन्हें तो मैं समझा दूंगा, सांड मरवाण दो, दो लाप लाइन पा जाएगी या। इसनै नू दिक्कत सै ना, एकली खा सै, एकली करे सै, राणी हो रही है घर में। हम बे। मेरे तै पहले कह देंदे, इससे बढ़िया मैं लोन ले लेंदा, लोनां पर ले आंदा, तो हमने के करवा दी, कलह करवा दी। क्यों भाई, क्यों? तेरे बड्डे भी मर गए, मैं जीण लाग रहा, माँ जीण लाग रही, क्यों इतनी भड़क ले रहा है? बेटा, माँ बाप तो सै ना, बाळकां नै सारे बराबर राख्या करे सै। अर मैं इसा ना होण दूं अक तेरै टूम घणी होगी, इसकै कम होगी, उसकै होगी ना। मरूंगी ना, सारा सब बराबर करूंगी। क्या का बराबर मार? दोनों बेटे प्यारे काम आऊंगे, नू बता, टोटा ना। मन में तो खोट आया ना। इसके मन में तो सदा ही रहा है, कदे अच्छी दिखी है तन्ने या? सदा ही खोट रही इसके मन में। चल, चा पाणी पी ले। आप सुधर। ठीक सै। आ जाए माँ। बेटा, देख, मारपीट ना करिए, खामखा ही पीहर जाके बैठ जाएगी। हाँ, इसी कोनी लिकड़ै है, इतने अच्छे भाग कोनी अपणे, आड़े गड्डेगी। शालू बेटी, के सोचण लाग रही है एकली? कुछ ना बाबू, बस मैं ही सोचूं थी, आज भगवान जब मेरी माँ ने जिंदा छोड़ देता, हैं, तो कितने रंग चा करती। आज गोद भराई की रस्म पे भी देख्या कोन्या, हम चाहे कितना ही कुछ कर ल्यां, पर माँ की कमी पूरी थोड़ी होया करे। इतने रंग चा करती, सब कुछ आगा आगा अपना आप देख लेती। बेटी, लेकिन क्या करे ना, जितना साथ जिस आदमी की गेल्या म्हारा परमात्मा ने लिख रखा है ना, उसते फालतू एक घड़ी भी हम मोल नहीं ल्या। चाहे कितनी ए दौलत म्हारे धोरै हो, तो एक घड़ी भी अगर जब मोल ल्या के दिखा दे ना कोई, जितनी लिख रखी है बेटी, मैं मान जा। जब तू जाणै सारी बातां नै, पढ़ी लिखी तू सारी, फिर बेटी क्यां तै उदास हो रही है तू आज के? चाहे हम कितने पढ़ लिख लें बाबू, पर रिश्ते का हिसाब किताब लगाणा म्हारे बस की बात ना होती। और एक बात बताऊं, टेम पड़े पे हर रिश्ता याद आवे है। और मैं तो नू कहूँ बाबू, जिस घर में बेटी हो ना, उस घर की माँ तो भगवान ने कदे नहीं ठाणी चाहिए, कि बेटी ने कदम कदम पर अपनी माँ की जरूरत पड़या करे। हम चाहे कितने पढ़ लिख ल्यां, पर माँ की जो समझदारी, जो सहूलियत माँ हमने सिखा दे ना, वा किसी स्कूल में ना सिखाई जाती बाबू। बेटी, जब सारी अच्छी अच्छी बात देखांगे ना, तो यो जीवन जिया कोना जा, बुराई भी देखणी पड़या करे सै। वे भी बाळक सै जिनका माँ बाप कोई सा भी कोन्या, के उन्हां नाथा के ब्याह कोन्या होंते, सारे काम हो हैं बेटी। सही कहो बाबू, नू कहा करे, वा मेरी दादी बताया करे, बोला, बेटी, मरण रात अर ब्याह रात के टळिए, ब्याह तो सबका होगा जब लिख राख्या हो, पर वो मन, वो चाह, किते न किते कमी तो महसूस होवे है ना, वो तो तम समझ सको। अच्छा, मन्ने नू बताओ बाबू, मेरी छोड़ो, थम ना समझी के काम क्यां तै करण लाग रहे हो? थमने समझाणिया भी कोई कोन्या के? के बात हुई बेटी, कोई गलती कर दी के मन्ने? गलती कर दी बाबू? अब मन्ने नू बताओ, आपने सारी उम्र लगा दी, एक किल्ला म्हारा बाटा ना आता, दो कमरा का म्हारा ढूंढ है। मेरे ब्याह पाछै तो हमने भी सारी उम्र गुजारनी है इस घर में, इस जमीन के सहारे अपना पेट भरना है। फिर तम इतनी बड़ी गलती क्यूकर कर सको हो? ये कर के दिया मन्ने, आखिर नू तो बता दे। वाह बाबू, थमने बेरा ए कोनी थमने के करया है ना। यो आसमान में थूकोड़ा गरीब आदमी के ऊपर ही पड़या करे, चाहे वो कोडड़ सपने देख लो। थमने ओड़ घर ढूंढ दिया, के काम आओगा वो? अर उसका बराबर का ही थमने मेरे खातर करना पड़ेगा। कित्ते ले आओगे? करूंगा। ऊपर तो अगले नू कहें, बोला, तावळ में ब्याह करना, हमारा तो छोरा बाहर जावेगा। क्यों बाबू, कित्ते ले आओगा इतना धन? तेरे सिर पर मैं बैठा हूँ ना बे, तू इतनी सोच क्यों करे है? सारी चिंता टोकरा मेरे सिर के ऊपर टेक दे। और मन्ने सोच होवे है बाबू, क्योंकि मन्ने अपना बाप धूप में है ना काम करता देख्या है, मन्ने अपना बाप भूखा सोता देख्या है। तू कित्ते ले आओगा इतना रुपया, कित्ते करेगा ओड़ ब्याह? वो मैं अपने आप देख लूंगा। तू अपने माथे के ऊपर क्यां तै चिंता की लकीर गेर रही सै बावली? एक बात बता तू, ठीक सै, एक माड़ा टाइम था, तू बहुत छोटी उम्र में थी जब तेरी माँ या दुनियादारी छोड़ कर चली गई थी। उसके बाद मैंने दूसरा ब्याह नहीं करया। क्यों? अक मेरी बेटी ने जितना लाड प्यार होगा मैं सारा दूंगा। मेरी बेटी का प्यार मैं बटण नहीं दूंगा। किसी और माणस में मेरा मोह नहीं होना चाहिए। मैंने कमाया, जोड़या, सारा किसकी खातर? मेरी बेटी खातर। अर जा आज मैं तेरी खातर जे सारा समर्पित करने लाग रहा हूँ, और तो वो जा थोड़ी सै, बस वो मेरे धोरे ही तो रहे, मेरी बेटी का ही होकर रहेगा। पक्का बेरा था मन्ने, हो गए थारे प्रवचन शुरू। ठीक, लाओ जुकर आग लगाणी है, खत्म कर दो सब किमे, ठीक सै, ब्याह दो अपणी बेटी नै। कती न्यू की न्यू अपणी माँ पै जा री सै। न्यू तो उसके ज्ञान के पोथे पर्चे खत्म नहीं होया करते, अर तेरे में भी बेटी कती बूढ़ी ब्याही रहे सदा। हे मेरी बाबू, चिंता होवे तेरी, मेरे सिवा है कौन थारा? तो फिर बता, तू के ब्याही जागी तो के दूर चली जागी किते? अगले न्यू कह सको थे भाई, साल दो साल का टेम दे दो, ताम भी आपे पाण नै तैयार हो, छोरा उनका जागा नौकरी पे। बेटी, तू बेटी सै, टाइम तै परणाई जागी ना, तो मेरे कंधा तै बोझ उतरेगा। मैं बोझ हूँ? बेटी, बोझ नहीं सै, तू देख, फेर बता, मेरे शब्द मेरे ऊपर उल्टे आण पड़े। बेटी, बात मत ना करो मेरे तै, ठीक है? ए छोरी, ए बावली, बता ले, इब इसने कौन समझावे? बेटा, तन्नै तो बेरा ए सै, उननै भी कहा है, तगाजा करके ब्याह की तैयारी कर लो। अरे, अपणा भी तैयारी में लाग जाओ, क्यों फिर यो छुट्टी काट के चल्या जागा, कई दिन में आवेगा। तो तन्नै भी माँ तगाजा ए करया, अगली बार छुट्टी आवै जब करते हैं ब्याह। ए बेटा, करणा ए करणा, अर फिर तन्नै बेरा कोनी घर के हालातां का, तेरी बहू नै तो छाती में राध के राखी सै, काम का टल्ली को लगाओ नै, हैं, अर मेरे तो बणदा कोन्या। तेरी सूं माँ, कदे न कदे इस नार रांड नै निपटाऊंगा मैं, बतेरी छाती फूक ली। अरे बेटा, बावली बात ना करया करै सै, इसनै निपटा के तू जेल में चल्या जाइए। रहे वो बोल्या, दादा मरया तो पोता होया, रहे तीन के तीन, हैं? एक बहू आवगी, इसनै तू निपटा देगा पहले ही, फिर वा एक की एक रह जाएगी। किसी बावली बात करै सै। और के करूँ माँ, तन्नै भी तो बढ़िया आला खूंटा घाल ल्याऊँ मैं। या दांदली ही किसे कर्म की कोनी, जाऊं तो कळ्या, आऊं तो कळ्या, सारा दिन तो मेरा सर में न्यूए दर्द रही जा है। बेटा, जिसी आएगी दुष्टनी उसी भुगतनी तो पड़ेगी। किमे कासण बासण तो सै कोनी, बेच के दूसरे बदल ल्यावांगे, हैं, किमे गां भैंस नै अक और बदल ल्यांगे खूंटा। रह गई आड़ै या तो छाती पै। अरे बेटा, बिंध गे सो मोती, चस गे सो ज्योति। या ए तो कहूँ सूं माँ, इस बरगी बदली भी कोन जांदी, नहीं तो सांझ पहली बदलवा ल्याऊं मैं। बेटा, वो रामफल ठीक कह था। और रे, बता ले, ले चाल। उन्नै तीन भैंस बेच दी, मैं भी न्यू जाणू एक तू भी लिया। मैं ना पींदा, गैस बण रही पहली मेरे तो, और सारा ठूठा होगी। ए बेटा, इसी कंखाली सै या, खप्पर भरणी, चकचुंदर सै थोबड़ा की, इसनै जीणा हराम कर राख्या सै, पर मैं न्यू जाणू सूं, वा बहू भली आ जाएगी, टेम पास हो जाएगा, घर का गुजारा सुथरी ढाळ हो जाएगा। माँ, किसे भीतर बड़ के थोड़ी देख्या जा है। कह रहा वा भी भगवान ना करे, इसी लिकड़े फेर कड़ै बड़ांगे। बेटा जी, वो नरक हो जाएगा। चिंता ना करे तू। कै एक दिन की कहे थे वो, बातचीत करे थे तू? बातचीत या ए सै बेटा, सारे 10-12 दिन रह रही सै। इब देख, बाजार का काम सारा तन्नै सुलटाणा सै, टुम्मा का, लत्ता जुत्ती का बेटा तन्नै ए करणा पड़ेगा, मेरे पै तो गोड्यां तै चाल्या ना जांदा। ए माँ, मन्नै के बेरा, इब देख टूम छल्ली आऊंगी, मन्नै उनका नहीं बेरा, किस हिसाब के चाल रही है, किस हिसाब का डिजाइन चाल रहा है। रही लत्ते कपड़े की बात, ये मन्नै के बेरा लुगाई के पहरे, मैं तो भाई कपिल नै दुआ के ल्या सकूं लत्ते, मैं इतना कर सकूं। बेटा, तन्नै बेरा सै, इस चांदनी नै तो गैल भेजूंगी, या तो किसे कर्म की सै कोनी, 1500 सूट तो इसनै चाहिएंगे। और अगली का थोड़े ल्याओगी, आपका घणा ल्याओगी। फिर तू एक काम कर लिए ना, तेरी चाची नै ले जाइए भागां नै, उसनै लत्ता कपड़ा का बेरा सै। मैं एकला चल्या जाऊँ, चाची गेली माथा मारण तै तो बढ़िया सै। वा 10 दुकानां बड़ेगी, फिर उल्टी उसमें जाएगी। वो आड़े तेड़े इतने कर दे, दुकान वाला का भी दिमाग खराब कर दे, गेली जानिया करे करे। फिर एक काम कर लिए बेटा, वो वीडियो कॉल होया करे, वा करके ना अर मन्नै दिखा दिए, मैं पसंद आओगा वो ए सूट, लहंगा, चुन्नी, किमे सूट साड़ी लेगा ना, मैं वा बताई जांगी अर तू ली जाइए। न्यूए करणा पड़ेगा माँ, और तो के कोई चारा सै ना, या खप्पर भरणी है ना, या कळ्या करा कर करके ना मन्नै जीता मार देगी कुआं। देख, दोनों माँ बेटा क्यूकर चुगली पीटण लाग रहे हैं। बेटा, तेरे भी ल्याइए एक दो जोड़ी लतड़े। और ये लतड़े सुथरा लागेगा, भाई नै ब्याहण जाओगा। ओ रहण दे ना माँ, मैं तो इन्हें में ठीक सूं, को मन्नै डोंडरे दिखाणे नै, या चलत्तर कर ले मेरे लिए थोड़ी जगह। बेटा, चलत्तर तो करेगी, दो साड़ी इसकी भी ल्याणी सै, तैयार करवा दूंगी, फाल फूल लगवा दूंगी, ब्लाउज सिमवा दूंगी। इसनै तो तू तो तेरे गेली लेके जाइए, मेरे गेली तो ऐसे ही उलझा के आओगी, उड़ै तै बाजार में तो मन्नै बता दिए। क्यों या ठाओगी से बेसुरे बेसुरे से रंग, मन्नै अच्छे लागे कोनी, फिर मैं इन्नै कहूंगा या तुम्बा मुंह करेगी। मैं ए धक्के बंध रही हूँ ना, मैं ए पल्लै पड़गी थारै, अर मन्नै ना लेके जाओ, मैं भी देखूं क्यूकर ना लेके जाओगे। भाई, थारा भी करड़ा काम हो रहा सै। मैं तो भाई घण देख, ब्याणी तो जा कोनी, आड़ै दुआ ल्याऊंगी इसका तुलसी का तो इसने। हाँ, दुआ लिए, मनियारी नै बुला लिए, वो छोटा मोटा सामान ले लेगी। अरे बावला, मनियारी पै कोन लेंदी आई बे, गए जमाने। सरू सरू में आई थी जी, मनियारी नै बिठा देंदी, उस्से पै ले लिया करदी, चूड़ी भी, क्रीम पाउडर भी, सब किमी। इब ना लेंदी, इब तो सीधी न्यू कह सै, उड़ै तै ल्याऊंगी, फलाने जगह तै ल्याऊंगी, पार्लर में जाएंगी, बेरा के के नाम लिया कर, मन्नै तो कहनी भी ना। कोन खांदी न्यू कह। अरे सासू वाली सारी हाण चलत्तर काटी जावे। बेटा, निभ रे सैं आड़ै, अच्छा मिल गया, हैं, सब क्याहें की छूट कर दी शुरू में, मन्नै कर दी गलती। तेरी ए तो गलती सै, मैं और के कहण लाग रह्या सूं? के जब तो सर पर चढ़ा लेंगी, फिर ये बुड़के भरै जब तमनै अच्छी कोन लागै। अरे बेटा, लाड तो करया ए करैं सासू बहुआं के, फेर नू थोड़ी होया करै के बहू जमा ए सर पर बैठ जा। इतने भी ना लाड करया करैं के जीभ तै चाटण लाग जा, नहीं सच्चा का के करेगी जब काम ए नहीं करदी तो। ले भाई, इब किमे समाधान कोई? ये बस। समाधान तो यो ठीक सै, यो काम धंधा मैं संभाल ल्यूंगा। एक बात का ध्यान रखिए, वा नई बहू आवै ना, उसका थोड़ा ध्यान रखिए। नई बहू तो इन्नै इतनी अच्छी लागण लागी इब तै पहलां। कोई बात कोनी निशा, तन्नै अपनी आवाज आपे उठाणी है, इनका तो बेरा है। उसके ना सर पर ना चढ़ाइए, समझ में आगी? कर लो, कर लो जितनी चुगली करनी है तमने, मेरा कोई असर ना पड़े। ठीक सै बेटा, ये तो ध्यान आपे रखना। चाय पी ले, सीळी होण लग रही। लगा दी इसने। ले भाई, चालां, सांझ होगी भाई। कैसे? हाँ, राम राम ताऊ। हाँ, राम राम बेटा, खुश रह, जिंदा रह। और ठीक ठाक सो? हाँ। कुकर आणा हो गया? बेटा, बस थोड़ा पैसा की जरूरत थी, तो मैंने न्यू सोचा कि इसी घड़ी में तो मेरा बेटा इस काम आओगा मेरे, ज्यां तै आ गया था। के प्रोग्राम हो गया घर में? कुछ ना बेबे, ब्याह आ गया, शालू की शादी है, और तो खर्चा लगेगा, तो चार पैसे तो लगेंगे ना। तो मन्नै बताई भी नहीं, शादी करां हां। अरे बेटा, सारे काम हो जाएंगे। देखी, बेरा पट गया भाई, तुम्हारे बालक सो, तेरी ए बाण सै, तो एक बेटा 10 एक लाख रुपया जुगाड़ कर दे। 10 लाख रुपये? ब्याह ही तो करणा है, गाम की सारी छोरी थोड़ी ब्याहणी है। तो बेटा, ब्याह में कितना ही ला ले, उतना ही तो थोड़ा, और खासकर छोरी के ब्याह में। फिर 10-10 लाख कौन लाण लाग्या ब्याह में? जब नू दिखै है ब्योंत कमजोर है, तो 3-4 लाख रुपया में भी हो जाया करै ब्याह। बेटा, रिश्तेदारी बहुत ठाडी है, बहुत तगड़ा घर टोहया है मन्नै बेबे खातर, राज करेगी। अर यो रिश्ता हाथ तै चला गया ना, अर तो फिर इसा रिश्ता दूसरे नहीं मिला करता। अर मैं ब्याज दूंगा बेटा, और जितना ताऊ, ब्याज की बात कोन्या, मान ले काल नै तू बूढ़ा भी हो रहा, तै मर जाएगा, फिर मैं के करूंगा, किस पै लूंगा मैं? अरे तू गाबरू चिंता क्यों कर रहा है? जिंदा हाथी लाख का था, मरया 1.25 लाख का होया करे। किला पड़ा है मेरे बेटे, किला नाम कर जाऊंगा। एक बेटी सै, उसके ऊपर सब क्याहें नै कुर्बान कर दूंगा, तेरे पैसां नै धोखा ना है। तो देख ले, काल नै फिर गाम राम कदे नू कहवै, बोले एक छोरी थी, 10 लाख रुपये ला दिए और वो किला नाम करवा गया खामेखा। अरे तू 10 कह है मेरा बेटा, मेरे धोरै तो और पड़े हैं, मैं तो घणे लाऊंगा, बैंकेट हॉल बुक करूंगा, लेवा देई भी हो सै, 100 ढाल की टूम भी होया करै आवा जाए की, और के बेरा कितना करूंगा मैं। एक ए छोरी सै, भगवान की दया तै न्यू मौज कर दूंगा, दुनिया कहेगी कि बेटी ब्याही तो बनवारी नै ब्याही, और उसमें बेटा तेरा बहुत स्याना रहेगा, जे 10 लाख रुपये ब्याज पे दे। चलो कोई ना, फिर मैं एक बार घर के तै बातचीत करके और वो साइन सुइन करवा लेंगे कागज आले। अरे बेटा, घर के, के मन्नै जानते कोन्या? तेरे बाप भी नू है, वो कागज पत्री जरूरी होवै, मोटी रकम में, आपनै बेरा है सारी बातां का। तो बेटा, फाइनेंस का तो काम तू करे है कि तेरे घर के करे सैं? जिक्रा तो करना पड़ेगा, काल नै मान ले आप नू कहो भाई मैं मर गया, किला नाम करवा दूंगा, घर क्यां नै बेरा होना चाहिए इस बात का फिर। बेटा, तेरा पापा के तो मन्नै कानां घाल दी थी वैसे या बात, तेरे आगे जिक्र करया कोन्या के? ना, पापा नै ना करया, बाकी मैं बात कर लूंगा, नू है फिर कागज पत्रिया काम करवावांगे ना, साइन सुइन करवाने जरूरी है इस उम्र में। ठीक सै बेटा, चलो तेरी बात भी मैंने मान ली, पर मेरी भी बात तू मान लिए, देखे ये हाँ, कोई ना, कराएं बातचीत। चाल कह तो मैं तेरी गेला चाल पड़ूं, तेरे पापा की गेला। मैं बता दूं, फोन कर दूंगा, नंबर तो सही मेरे धोरै आपका। घर नै कोन्या तेरा पापा? फिलहाल घर नै कोन्या, जा रहा है खेत में, कहू था, बोला गेड़ा मार के आऊंगा। अच्छा। जाऊं मैं, फोन कर दूंगा पापा तै बात करके, और वो साइन सुइन वाला बता दूंगा आप, ठीक सै? ठीक सै बेटा, धड़ाके गावड़ा मैं कर दूंगा। ठीक है। भाभी देखेगा, ये छोरा इसा बालक ना सै, इसके बाप की गेला मेरा पुराना रसूख सै, सुथरा ब्याह करूंगा छोरी का, दुनिया देखेगी। देख, किसा आराम तै सुत्या है अड़ै। सोए जाइए आराम तै, ठीक? मेरे तै तो बात करण की फुर्सत सै कोनी। असल में तो बंध रहा है ना एक खूंटे के, नाश कर राख्या तेरे घर क्यां नै मेरी गेला ब्याह करके। क्या चपड़ चपड़ चलाण लाग रही है? दो घड़ी लोटे तो तन्नै सुथरा कोन लगदा के, अक ना सुहांदा? क्यों? इसमें सुहाण की अर ना सुहाण की कौन सी बात है? मैं तो जब भी बात करण बैठ जाऊं, जब भी न्यू कहूंगा, "सुहांदा कोनी किमे, सुहांदा कोनी किमे।" तो ठीक बूझूं सूं, ना सुहांदा के। धोरै बैठदी ए कांय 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 करी जा तू। हाँ, कांय कांय दिखेगी। क्यों? जबरदस्ती बांध राखी हूँ ना तेरे गल में मैं, हैं? के कहा था तेरी माँ तै? अक या मन्नै जीण कोनी देती, या तो सै ए इसी, मैं तो निर्भाग सूं, हैं? अर सूट दवाण खातर कित्ते ले जाण की जरूरत कोनी, इसने तो गांव वाली दुकान पर तै दवा ल्यावांगे। फिर इसा काम करो, वे एक आधी टूम बच रही है ना, वे भी पकड़ा दे तेरी माँ नै, सारी चढ़ा आवैगी, ठीक है? तेरा दिमाग ठीक सै के? तू आडी बात क्यों लेके चाल्या करै सारी हाण? अरे किमे कही है तो सोच समझ के कही होगी। अरे इसा छोह उठा तो उस टाइम कब रे? ओहो, तमने बहुत सोच समझ के कहनी पड़ी मेरे तै तो बात, है। मेरे तो या समझ में ना आ रही, थम उस गरीब घर की छोरी ने लेके आण लाग रहे। अरे वे कित तै थम टूम छल ली, उसका कित तै पुगा दोगे? उसके बाप का के ब्योंत सै? अरे डांगर आले में तो उसने उसका सिर पुचकार का ही है, हैं? और थम नू कह रहे हो, ओ पूरा ब्योंत सै उनका तो, वो नू करेंगे, वे नू करेंगे, सारी टूम ठेकरी आड़े ते जावेंगी, मन्ने के बेरा कोनी। चाहे अगला किमे ना हो, ठीक सै, बालक सुथरा चाहिए था, वो गया मिल। नू बता दे, तेरे बाप का कच्ची फांसी तोड़ी थी हमने, कच्ची मांग लिया था? मेरी बात सुन ले आदमी, देखे, मेरी गेला बहस करण की तो जरूरत है कोनी। बहस भी मैं करूँ, साची बात कह दी तो बहस करूँ। तो इसमें साची कौन सी कहवे है? मन्ने कौन से थारे पां पे पां धर रख्या? मैं थारे कद सी आंख्यां में रड़कण लाग गई? सारा तो थारे घर का धंधा फूकण लाग रही है, फिर भी तमने भूंडी लागू हूँ। भूंडी नू लाग गया, तेरी बोली सै ना, इस कान में बड़ के ना परले कान में लिकड़े, कुआ खून आ जाएंगे, बताऊं इन्हें, चुपचाप रखा कर। तो इस कान ते इस कान में काढो ना, तो अमल करया करो उन बातां पे, कि या भी किमे ढंग की बात कहती होगी। ओ सरपंच साहब, तू तो घणा ना भलाई के सोचा है। ले, मन्ने भलाई की कड़े सोचण की जरूरत पड़गी। तेरा खानदान ने बहुत बढ़िया सोच ले यार, बहुत भलाई कर ले लोगां की। और खानदान ने भी छोड़, तेरी माँ, या ए बहुत सै एक अकेली लुगाई। तो फिर क्यों बीच में म्हारे पचोले मारया करे? आराम तै कोनी बैठा रहा जांदा तेरे पे भी। ले बैठ गई मैं तो आराम तै, कती आराम तै बैठ गई। ना तो थारे ब्याह में बड़ूं, ठीक है, ना मेरे घर ने जाऊं। अगला मैं अपने घर ने जाकर अपनी बेइज्जती करवा ल्यूं, अपने बाप की बेइज्जती करवा ल्यूं, कती ना जाऊं। अरे एक भी काम का हाथ कोनी लगाऊं, कर लो जो कर तमने करना। तो आड़े के करेगी, सांप पकड़ेगी? चाहे मैं सांप पकड़ूं और चाहे मैं मेंढक उछालूं, किमे भी ना करूं, बता दी, ब्याह में तो मैं कती ना बड़ू रही। तेरे बाप की इज्जत तो दिखगी, उड़े जाए तो घट जाएगी। आड़े ब्याह में शामिल ना होगी, म्हारी इज्जत रे। यो थम सोचो ने। अरे हमने तो सोच राखी है, और के चाहिए तने, के करना है देवी, नू तो बता दे, तने कुकर मनावां। वा आई कोनी है, उस तै पहला तै हाय बहू, हाय नई बहू, हाय नई बहू। ठीक सै, इस बड्डी बहू का, इस पुराणी बहू का धक्के मार दो, नहीं तो फांसी तोड़ दो, पेंडा छूट जाएगा थारा। तो घर ने नया मेहमान आवे, बालक आवे, सदस्य जुड़े सै, देवता बुला तो राजी होया करे। नए मेहमान ने बुला लो और खूब आवभगत करो उसका, करो स्वागत, पर मैं ब्याह में शामिल कोनी हूँ। तू तो भाजी भाजी होगी, तू के तेरे पितर भी आवेंगे। करवा ले ना फिर, एक भी काम का हाथ ना लाऊं। या बैठेगी मैं भी, तन्ने कही है छोड़ दे सब, क्या है ना, छोड़ दिया। के होया करे? ये बेलखणी लुगाई जो होया करे ना, उसके ये चलत रहा करे। सूं, सूं मैं बेलखणी, बस बात खत्म, मैं सूं बेलखणी। उसके ये चलत रहा करे। अच्छे काम में तो उसने कदे शामिल नहीं होना। ठीक है। मन्ने तो अपने तो ये नू सोच रहे हैं, हम तो उड़े तै कपड़ा लेके आवांगे, हम तो उड़े तै कपड़ा लेके आवांगे। अरे कोई ना, इसने कड़े लेके जाऊंगी, या तो सही इसी दवा ले आऊंगी अड़े दुकान पे ते। तू नू बता दे, कौन सा दिन इसा आया जिस दिन तू मेरे गेली बाजार में गई और घुल के नहीं आई हो? नू बता दे, फिर ले जाण का भी जी करेगा। मत ले जाओ फिर, मैं तो थारे काम का हाथ कोनी लगाऊं, थारे ब्याह में कोनी बड़ती, ना मन्ने थारे चिथड़े की जरूरत ही। जुल्म कर दिए लुगाई, जुल्म कर दिए। कर दिए। चट भी तेरी, पट भी तेरी। ना थम अपनी चला लियो फिर, मन्ने जरूरत कोनी। और ना तो मन्ने ना थारा एक चिथड़ा चाहिए, ठीक है, ना थारी टूम चाहिए, जो बच रही है ना वे ल्या के दे दूं हूँ, और पूछ दी अपनी माँ तै। बिघन रोक दिया लुगाई ने तो, रांड बेरा ना कद काबू में आवे मेरे सासू वाली। गढ़ छोड़ रुकमण बाहर आई, मांडव जचाया बड़ा जोर का। गढ़ छोड़ रुकमण बाहर आई, मांडव जचाया बड़ा जोर का। दादा ने प्यारी लाडो, दादी ने प्यारी, खर्चा लगाया बड़ा जोर का। दादा ने प्यारी लाडो, दादी ने प्यारी, मंडप सजाया बड़ा जोर का। ताऊ ने प्यारी लाडो, ताई ने प्यारी, माल लुटाया बड़ा जोर। ताऊ ने प्यारी लाडो, ताई ने प्यारी, माल लुटाया बड़ा जोर का। पापा ने प्यारी लाडो, माता ने प्यारी, लाड लडाया बड़ा जोर का। पापा ने प्यारी लाडो, माता ने प्यारी, लाड लडाया बड़ा जोर का। ना ए माँ, खूबे तो दिया सै और लेके आई है। टूम भी काना की बाली बनवा राखी, जिसी अपनी है ना, इसी मेरी बनवा राखी है। अर तीळ, तीळ तो इसी भरया भरया सै। मैं नु कहूँ, नु बोली कि जीजी, तमने जो सी पसंद आवे ना, वो ही ले लियो। मन्ने तो चोखी चोखी सुथरी छाट के अर धर दी ठा के ने। ना ना, देणा क्या थी है, वो तो मेरा नेग था, और के। ए, फोन काट। के हो गया माँ? फोन काट। ठीक सै माँ, बाद में करूँ बात। अर वा तीळ धर के आई संदूक में ठा की, वो ठा की अर मेरे संदूक में धर आ। क्यों? वो तो मेरी सै। क्यों? कल ताई तो रो थी, देख के ना, अके यो कर दिया उसका, यो कर दिया, वो आई कोनी थी, उसका पहले रोणा शुरू करया था तने, इब तने घणा धन भावै सै। तो फिर वे तो नेग थे माँ, अर ब्याह में नेग तो लिए जाया करे। कौन सा, ना रुक जा, कौन सा ब्याह, कौन से नेग है? तू तो शामिल ए कोनी हुई ब्याह में, हैं? तू तो आवे ए कोनी थी। फिर तो बेइज्जती से डर लग गया था। तो जिसी भी रही मैं, रही तो ब्याह में हूँ, अपने घर ने तो कोनी गई यार। इस कोटकड़िया में दबार को लिगड़ी तू, बताऊं तन्ने। अरे तन्ने कौन सा नेग पूरा करया? काजल तो कोनी घाली छोरा के। माँ, ये बात है, जिठानी है मेरी, तो सारी चीज तो बराबर की आणी है। जिठानी कोनी, खप्पर भरणी सै या। इनकी बात ना सुनिए बेबे, ये तो मेरे मारे है ना नुए रोया करे, इनकी आदत सै, पर मैं है ना धाप रही हूँ इन चीजा तै, मेरा असर ना पड़ता इनका, ना मैं बुरा मानती। इसकी जबान पर वो ही बोला लिए फिर माँ। एक काम कर, खोस इसके जितने भी सामान ले आए ना, इसके खोस के ना, इसका बड़का उसमें धरो संदूक में। न्यू क्यूकर खोस? मैं नु कहूं, तुम थमोगे नहीं थमोगे? के चाहो हो? कि मैं कोनी चाहती। इसका लागे लड़ाई करने तुम यार, थोड़ी बहुत तो शर्म कर लियो। देवर, इसी कोई भी बात कोनी, मैं तो घर में बात करूँ थी। भाई कपिल, मेरी बात सुन। लड़ाई कोई ना करता, जीजी की टूम खोसे हैं। हाँ, बता, मैं अपने नेगा ने मैं क्यूकर दे दूंगी इन तै? ए बावली बेटी। तेरा कौन सा नेग पुगाया तेरी भाभी ने? कितने आगे खड़ी होई? कोई सा ना पुगाया भाई। ना पुगाया फिर क्या की मात भराई इसकी? जब हम बात करने लग रहे, आराम तै ना अपनी बल्लो ने चुप करा ले और उड़ खड़ा रह। ए माँ देख, तू कहती हो तो मैं माफी मांग लूंगी, कोई तो हाथ जोड़ के मांग गया करे, मैं कोनी आती, मांग लूंगी माफी, ठीक सै, पर मैं है ना टूम टाम इब अपने नेग मैं किसे तै कोनी देऊं। क्या तै कोनी देऊ तू? क्यों? हाँ? जब तक तू नू बोली, मेरा चूड़ा ना दे दियो, मेरे कड़े ना दे दियो, मेरे कंगन ना दे दियो, रमझोला ना मैं पैर के माच्या करूंगी। इब रे, इब जब वो ल्याई सै। पर मेरे तो नू समझ में कोनी आंदी, तू किरड़िया सै कि लुगाई सै, एकदम तोता की ढाल बदल गई। अरे तो बेटी, देखे, या इब्बे सुधरी सै, तेरा आया पहले इन्हें म्हारा छाती में रांद के राखी थी। ए माँ, देख, पहले का तो मन्ने कोन्या बेरा के होया। वैसे भी कहने लाग रहे हो ना, होगी होगी गलती। और मैं बस करो ही। ब्याह शादियां में तो ये चीज चल जाया करे माँ, आगे तो मैं ऐसा कोई काम ना करूँ। देश के फूफे रुस्सा, बुआ रुस्सा, म्हारी बींदणी रुस्सा, बता। आगे तो कोनी रूसूं। अर छोटी सै वा, इब मेरे ते तो देख के सीखेगी, मैं कोई गलत काम ना करूँ माँ, ताकि उस पे भी बुरा असर ना पड़े। अरे सुंदर डट जा। इब तो भाई, जो हो गया ना, ठीक सै होने दे भाई, इब शांति तै रह ले उस घर में। ठीक सै भाई, ठीक। पर तै मन्ने न्यू बता दे, सुधरी भी सै के यो नकाब पहर रख्या सुधरण आला? माँ, रहण दे, तू भी घणी नकल नुकल। ले, ए माँ, तेरे पायां की कसम खाऊं हूँ, आगे तो कोई भी गलती ना करूँ। ले बता। बारा भी कोनी पकड़ा माँ, पक्की देख लिए इतनी। ए ले माँ, ले, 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 ले। इब तो पड़ गई होगी शांति। तुम इतना नाटक करने लग रहे, तुम दोनों ने कोई रोटी नहीं बनाई, तुम रोटी बना, चलो। मन्ने बेरा पाट गया भाई, सुधर गई ते इसी आई, इतनी माफी ना मांग्या कर ना, इसका के मुड़ जा बावला, कुत्ता की पूंछ की ढाल थी यार। अर नेग सै मेरे, कोना दूं। बात तो नेगा की सै, जब तन्ने नाड़ नाक रगड़ी है, नहीं तू रगड़ लेके। कोई बात ना बेटा, ये सुधर जाएंगी। तो भी ठीक सै, दोनों दौर जिठानी प्यार तै रह लेंगी। अपन के करना सै, इसका धोरा टूम रही तो अपना घर ना रहेंगी, उसका धोरा रही तो अपना घर। कोई बात कोनी, तू इन दोनों सर पर ना चढ़ाई, ये बड़ी सुधरी सै या, इसने ना नुए राखिए। तड़का एक डोगा लिया दिए, टाकने मारूंगी, जोन सी बात करेगी। हाँ, बस ले। ठीक सै। तेरी सारी मन की हो जाएगी, हैं? ले दूंगा मैं। हाँ, ठीक सै।